एगो एकदम लांगा लड़का रहे। ना कुंवर जी कहनी तो भाई फालना ढकना अरे बरसतवा अगला बरसतवा श्रीनाथ बाबा भई रहे नु तो हमरा भी फोन करके कुंवर जी कहले का हे ब्यास का हमर मेहरारू कहले कि बुनी वर्षा के दिन में एगो छाता किन के लिए अंदर एगो छाता किन के आखिर कहले बड़े तो श्रीनाथ बाबा हम ना कहम तो दुगला कौन काम के ना जी हमर मेहरारू कहली कुंवर जी के मेहरारू कहली कि सुनी न ब्यास जी एगो छाता किन के लिए आई हाँ अरुआ के बुझाला ना ना एकदम बोका है बोका गुली मिठाई भी जरारी की ओर से पुरस्कार पर हार्दिक हार्दिक प्रणाम बा कहले कि तू एकदम बोका बड़ा जखनी मोहनी के प्यार के ना तखनिया सुबह सुबह जाई हो आज इतना दुकानदार को कर से आधा कही और छाता पट जाई तारा बुझाला ना तू एकदम बोका हबो सुबह सुबह गइले बाजार एगो खुलल बाजार में आ 3 गो छाता निकाल के टंगल है अगरबत्ती दिखाओ तेरे ओम गणनात्वा गणपति गोंगवा महे निधनात्वा ए भाई छाता कुंवर जी पता कि छाता कैसे तो उ कहतर के छाता को बड़ा पूजे करते खानी मोहनी में गहकी हेलल दुकान में आज भाग हमर बढ़िया बा कहले कि सुनी ब्याजी कु एथी छाता के दाम 100 रुपया हो इनकर मेहरारू माना कर देल रहे कि तू एकदम बोका बड़ा तू ओकरा आधा कही ना तो ठगा जाबो ठीक है तेरे भाई बुरबक 50 रुपया में देबे तो बोल और ओकर 80 रुपया के खरीद रहे 30 रुपया घटी लागे लगल कहते कि भैया मोहनी बिगाड़ा मत हाथ जोड़ के कहता नहीं जितना में हम खरीद ले बानी उतना तू दे दा हमार मोहनिया बना दो हम 80 रुपया क्रिया खा के कहते नहीं 80 रुपया के खरीद बा 80 रुपया दो अल छाता लेके जा तिनकर मेहरारू कह के एकदम बोका बड़ा तू आधा कह दी हो एकदम चनूर अधेश राय के नाम पर पोहनी 100 रुपया पुरस्कार अधेश भैया के हार्दिक हार्दिक प्रणाम कहले कि 80 रुपया दे दो भैया ले जा पोहनी अपन बना ली तिनकर मेहरारू कह के आधा कह दी न तो ठगा जाइबो ई कहतर के 40 रुपया में देबे तो बोल वो छाता वाला कहते कि ए भाई कैसन को किया गेले जोन देत रहल तौने तो 50 रुपया अपन छाता लेके जा ई कहतर के सुन 50 रुपया कहते 25 रुपया में देबे तो बोल छाता वाला निकाल के देहिया पर बिक दिल के ले जा भाई एगो फ्री मिले जाती कहते फ्री में 2 गो देबे तो बोल त छाता वाला खिस कहते 2 गो हाय तीनों ना लेके जेबो अरे ओ राम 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 तोबा रही रे प्रधानिया को टाइम तक हम बिगड़ संगीत बिगड़ला के चीज ना हो बिगाड़ी मत 3 गो गीत के फरमाइशी हो अधेश भैया जी जल्दी मारता नहीं अब हवा कह दम बाबा तो संगीत देखी बनावल लगे अन्ना तो हम ना गावत रही पहला ही कि हम ना गावता नहीं कहीं अच्छा ठीक ले लइका लांगा रहे एकदम लांगा एगो लइका लांगा रहे आ लड़की भी हवा बनौलस जाके देखे आज के दौर के प्यार कैसन हो कोर्ट मैरिज पहले ही होके रोड मैरिज पहले भी होता था लव मैरिज आज भी हो जा रहा है कोर्ट मैरिज के कैलस भगवान राम जज के सामने धनुष तुरले कोर्ट मैरिज बा करिया हो गेल बा करिया हमारा तुम्हारा हाँ गाने गाओ तनी भैया क्या हो मुन्ना प्रमुख साहब 1000 रुपए के पुरस्कार देने हार्दिक हार्दिक प्रणाम भैया बैठा ऐसे कहे के बात बा अब लड़की भी जाके हवा बनौलस हमरा चिन्ह तारू सुदर्शन यादव है सुना हमारा 18 गो हईबा चलेला लड़के सोचल के आए हाय तो रुपया वाला बा बस 2 गो पोकलेन चलेला 2 गो पोकलेन चलेला 10 गो बालू घाट के मालिक है लड़का रहे लांगा लड़की के हवा बना दिलस कहल के सुना लड़की जाल में फंस गई कहल के चलो बाजार में तरह के सिकरी कीनी कहे भर के सिकरी लेबू कहे थान लेबू बोलो ए जान हमरो बहुत मन बा कि दोनों आदमी संगे चल के बाजारी में सुनार के दुकान पर और चल के हमरा 6 भर के सिकरी ले दी 6 भर लेबू हमारी इज्जतिये ले लेबू तोरा के 1.25 किलो के सिकरी गढ़ाई लड़का रहे लांगा लेकर के चलो पहले होटल में मोरिया होटल में खाई जा अब 500 के जहाँ एगो चाय मिलेला लड़का भी कुछ न रहे ले जाके एगो गोलगप्पा के दुकान पर खड़ा कर दिलस आ 2 गो गोलगप्पा खैली नु तब कहते सुना हमारे बाबूजी इमरजेंसी फोन कर चलो बिहान गोलगप्पा
लड़की घरे चल गई न सिकरी नीलाइल फुटानी लभर रहल हूँ एगो लेके कहते कि कर रे खूब प्यार वासल रहलू हो सिकरी किनाइल नाये सखी ना किनाई काहे कि उ लंगा रहल बेंजू बढ़ाइए तने बेंजू उठा दे बाबा लड़के कहते कि आए हाय पाछा पर गोइल बार दिया चोर गोइल नहीं प्रीत हमरा चीत से उतर गोइल ए सखी नहीं समझ में लावे भैया की ओर से बड़ी बड़ी पुरस्कार हार्दिक हार्दिक ए सखी बीरन बाबा की ओर से पुरस्कार पौनी हार्दिक हार्दिक ए सखा तुलसी बाबा के डेरा से पुरस्कार मिले वाला बात ए सखी नहीं समझ में लावे ए सखी नहीं समझ में लावे खाली बंदा तुलसी बाबा के परिवार के उससे बड़ी बड़ी पे के पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रणाम भैया रुआ के नाम दूध वाले भाई हमारे गोरख जादू जी हजार हजार रुपए के पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रकल के सखी एकदम लंगा रहल है खाली हवा बना के खाली करे फुटानी नंदलाल यादव हल्दी बगीचा तो हार्दिक हार्दिक पुरस्कार हवा बना के खाली करे फुटानी जोरी के झोरी जाता हवा बना के खाली करे फुटानी जोरी के झोरी जाता गांधी बाबा के गोड़ लगनी हम मोलो खत्म हो सब खत्म हार्दिक हार्दिक प्रणाम बाल गांधी बाबा के गोड़ लगनी आशीर्वाद के प्रतीक्षा बा जय हो ए सखी नहीं समझा में आवे ए सखी नहीं समझा में आवे खाली पतिया बनावे हाय हरे को लगा
लखेलाल जाजो धनंजय प्रधान दिलीप जी की ओर से पुरस्कार पाने अंतिम बाबा कहते चल के कुंवर जी तैयारी करी ना कहला का कहला जी देहात में ना लो कहला आय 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 एथी में एथी नहीं एथी में तेरा एथी में एथी नहीं एथी में तेरा रोज रोज हम खेल भाई हमारा नील सिंह जी प्रधान जी के भाई हैं हार्दिक हार्दिक प्रणाम एथी में एथी नहीं एथी में तेरा रोज रोज हम खेल हमारा मास्टर साहब की ओर से पुरस्कार हार्दिक चले के बाबू अब आ गई हे सखी नाही समझा में जावे हे सखी नाही समझा में जावे खाली पूर्वक बनावे हाय हर बोलिए शंकर भगवान की आई कुंवर जी